बिदा होके आत हे, सुंदर स्वागत करे लगे, गांवे के मन माता पिता बन गे। देख, नारी आ गे ना, त मोह फंस गे तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी मोह सकल व्याधिन कर मूला, रामा सिया रामा। मोह सकल व्याधिन कर मूला, रामा सिया रामा। आचरण में परिवर्तन होगे ना, मोह फंस गे। देखो, आन दिन तुलसीदास दिन बूड़े दीपक जलाय अउ राम कथा कहाय, जे दिन ले नारी आहे, ते दिन ले कथा वथा बंद होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास अइसे माया म जकड़ गे, आप हम तो शायद उसने माया म कोनो फंसे होही कोई। कइसे? वो तो बचपन से साधु बन गे रिहिस का, काशी, बनारस, अयोध्या में निवास करे हे। अब बिहाव होय ते कल बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास आज तक अभी जतका पिता मन बइठे नी, वो कोनो इसने माया म नी फंसे होही, ततका माया म फंस गे दादा। हाँ? एको एको झन टूरा मन उसने होथे, कुंवारा रही त बने बात मान, जान बाबू उहाँ ले जइसे लान देबे, हाव, अउ शादी होन दे ना, वो घर ले नी निकले वो। अई उनका घर छोकरा शादी होई ते बने बने रथे, अला जब ले आ। कइसे? दूसरेच रथे तो कहा। जा नहाय ल कथे छोकरी त नहाय ल जाथे। देख, माया म फंस गे ना। तुलसीदास घलोक माया म अतका जकड़ होगे, अतका प्रेम होगे रत्नावली से, त वो घर ले नी निकले दादा। हाव। 2 साल तीजा नी भेजिस। 2 साल तीजा नी भेजिस रत्नावली। तुमन ल भेजथे नी दादा मन तीजा का? मुड़ी ला डोलाव हो। तीजा जाथो नहीं कत। हाव, तुम्हर घर के हुलसी मन भेजथे नी। तुलसी नी भेजिस दादा। हरी सुखा गे गा ओकर छोटे भैया, रत्नावली तीजा ले बा। भांटो कथे, "काय रे?" "तीजा ले बर आंव जी, ठेठरी एक, अइनी झोला म परे," कथे, "ए, कोई जरूरत नहीं, चल, चल, फालतू बात मत कर। गरवा गाय ल कोन बांधही रे? हम एक झन रांध के डबका खात रहबो का? नी जाय, फालतू बात मत कर, चल।" रोवत ले हरी सुख चल दे गा। 2 साल होगे, तीजा नी भेजे। हाँ, एक दिन भ्रमण करे ल गे रहा, तीसरा साल हरी सुख फेर आगे गा। त तुलसीदास नी रहा, गली डहर घूमे ल गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार हरी सुख आगे अउ कहे लगे, "दीदी, मैं तीजा ले बर आय हंव।" अइसे किहिस त तें जानत हस भाई, तोर भांटो नी भेजे रे, अइनी ओकर आज्ञा बिना मैं कइसे जांव? कहे लगे, "दीदी, एक काम दू कारज लेके आय हंव, महतारी के तबियत खराब हे। अब ये दारी ते तीजा नी जाबे, त महतारी के मुखा दर्शन देखे नी पाबे हो।" अइसे किहिस, माता के नाम सुनिस ना, तब तो रत्नावली रो दारी धर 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 गा। अरे माता के तबियत खराब हे कहिके सुनबे, त कते बेटी नी रोही तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइके में अब्बड़ लगाव रथे जी, अउ पहिली के मन ल अउ अब्बड़ लगाव रहा, अब नइ हे। मइके में लगाव, पहिली अब्बड़ लगाव। कइसे? अब तो फलदान होई तहन नंबर सेंड होगे। टूरा सन में तहन, "हेलो, कहाँ? वहाँ मिलोगे का?" अइनी बड़े खेल में कहा था, "मर दुखाई तोर चरित्र में आग लगे।" कइसे? अब पहिली देखे नी रहा तेकर संग जीवन बिता। पहिली बिदा करे बेटी ला, तब वहाँ संदूक वंदूक धर के गांव बहिर में निकले सब झन। वो करऊ भेंट लागे, अउ भाई ह गुड़ पानी पिया, अउ चीनी अंगरी धर के अंगरी बताय, तब मइके बर लगाव बने रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मइके करिया कुकुर नोहर कथे। मान लो कोनो ल देख डारतिस नी गांव ला, तो निंदत रहतिस ते खेत में हफ्ता गिरत आ जातिस। "ये गा, ये गा, रुक ना, ये गा।" दौड़त दौड़त आतिस अउ पांव परतिस। हई, अउ कतिस, "हमर बाबू बलइस कभी आई।" कइसे? बहिनी बेटी मन नहीं वो, वह खेत में निंदत रहतिस, ते कोनो देख डारतिस गांव के ल, दौड़त निकल जातिस गिरत हफ्ता। हई नहीं, "रुक ना, रुक ना," कहि। तिहर अपनो नहीं कही, पांव परतिस तहन अइसे कर देतिस। "हमर बाबू बलइस कभी भैया आई," कही अइसे। कतक प्रेम देख, अपन गांव के कोनो ल देखतिस तेला संदेश बताय। आज वो गांव जाबे त तोर से मिले ल नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरे गांव तो हे, ओला जानत हन कही। अरे तोरे गांव के तब लगाव होना चाहिए का? नी आय, पहिली रद्दा म देखे, हाँ? हमन धोखा खा गेन एक घांव। उसने में हम मोटरसाइकिल में जात रहन, कीर्तन उधारी गाड़ी वाड़ी नी रिहिस गा। त नंदिया ल नहकात हन, एक झन निंदत रहत ते दौड़िस गा, "ये भांटो, ये भांटो।" मैं कथों, "कते डहर ले सारी निकल गे रे ददा?" मैं, हो सकथे कोनो डहर के होही। अइसे वो नी देखिस, हफरत गिरत आइस, अउ अइसे पांव परिस, अउ पांव परिस, अइसे देखथे मुंह ल, "अई, ये नी होय दई का?" अउ सुकुर कुकुर करत हे गा। ओकर घर वाला आगे साढ़ू कहि, वो कहे लग गे ओला, "चल, चल, घर चल ले, जन जन ला भांटो कबे का।" ओकर घर वाला, ओकर घर वाले, "चल, चल, घर चल ले, झन झन ला भांटो कबे।" मैं केहेंव, "देख भइया, मारबे पीटबे झन, सकल ह मिलथे जी।" अउ वो धोखा खा गे, वो कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली अतका लगाव मइके से, अइसे अब तो पूछे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा ले बर आय रहय गा, पहिली अब्बड़ उपास धास रहय माता। हव, हाँ। ए, दुए साल होथे, कम उपास रहिन गा। वह का बेटा उपास, ओकर दुख ल निभोला हे, लझरंग ले बेटी उपास आ गे। लुगरा ल अमरा देते, बेटी उपास रहूं तोर, त उधार नी ले दार में वो कथे, "नी रे, तोर हाथ से नानबे ते में रहूं," कथे। वो दमांद हलाकान हो, कथे सारा मन बताथे रे माला रे। लुगरा अमरई म हलाकान हो गे। सब दमांद मन लुगरा अमरात। ओकर दुख ल नी भुला हे भांचा उपास। ओकर दुख ल नी भुला हे लझरंग ले भांची उपास। कइसे? अउ तीजा ह फेवरेट हे तुंहर। कइसे? आधा रात ले करू भात खाथे। कहाँ जात हस कबे तोर बर घुसिया जाय। नी जानत हबे। हमन तीजा हे नी, करू भात खाय ल जाथन, लइका ल धर कर। वो लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया गन गड़ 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 गड़। बिहनिया कान वो तिजहारी ना हो, फुंदी के माछी ल खेदे नी सके ददा। आधा रात ले घरो घर करू भात खाबे त बांचबे। बिहनिया ल गड़गड़ गड़गड़, हे नी? अब बिहनिया करे से माछी ल खेदे नी सके। हाँ, वाह। 1 बजत रही तब जमही। रमेशरी, चाहा बना देते बहिनी, ते दिमाग ल झन चाट या, ते बनाबे त पी देबो न खा। 1 बजे लट्टे पट्टे मुखारी चाप के तिजहारी। कइसे? 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे, हे नी, खटियारी खटिया म पलट गे। अउ सुते सुते कहाथे, "ए सुकरू," कथे, "काय वो?" "एक क्यारी कतरा ल खटिया खाले नान, ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत हे, रोगहा काला उपास।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन एकरे पुण्य प्रताप से, हाँ, इही मन उपास धास रही दुनिया ल बचाए हे ददा। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ल रथे, अउ ओकरे पुण्य प्रताप से इहाँ कृष्ण अवतार ले हे, राम के अवतार हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम। वो हरियर वाली कोचा कथ। हमला का करना हे, दे बंद करही तहन जाबो न कहाथे। वो अब भी उसने करे, वो थाहच नहीं पात हे। अइसे, अइसे बांधे के नहीं होय, वो ताली बजाओ। सब ये दारी छोड़ देथे, दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नहीं जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। मोर भारत भुइयां धरम धाम हे, अइसे, कन्नी। कहीं फुनी ला फिर लेग जाही, कम से कम भगवान बर तो हाथ ला टांग। त लइका धरे हे, ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही तो कल लइका उलन जाही बिचारी के। ओकरो बर बताथन, आघू म बइठे, तेला थोभत रहिसे। वहू कही, "बने भका भक दे बहिनी, दंदियात हे," कही। अरे कम से कम हाथ ल त बने टांगो। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। हरी सुख कहे लगे दीदी, ये दारी ते तीजा नी जाबे त महतारी के मुख ल देखे नी पाबे वो। तब तो माता के दुख ल सुन के बेटी रो डारिस गा। रत्नावली कहे लगे हरी सुख, "बइठ भइया, जहूं, जहूं, बइठ।" अब बइठिन दोनों झन भाई बहिनी, रोए लग गे, कपड़ा लत्ता जोरे लग गे। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। दाई वो, तोर लांगा ला, दू बूंद लहू के तोर लांगा ला। कइसे छुटाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लांगा ला, दू बूंद लहू के तोर लांगा ला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लांगा ला, दू बूंद लहू के तोर लांगा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला वो, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। माँ के याद करके रोए लगे रत्नावली। कपड़ा लत्ता धरिस सरी सुख सन में भई बहिनी, निकले लगे, संकल लगा दिस, परोसी रहा तेला बता दिस बहिनी, महाराज आही बता देबे। ओकर मइके गिस, ओकर महतारी तबियत खराब हे कहि। रत्नावली हरी सुख नदी पार करिन अउ चले लग गे भइया, भादो के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये घूमत हे, हाँ, रंधइया त रंधत घर में, खाए के जुआना हूँ कहिके घूमत फिरत वो चले लग गे ददा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। एक घूमत फिरत आथे, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा। अब संखरी देख डरिस गा। बक खा गे, रुक गे, ओकर मुंह बंद हो गे। चिल्लाय लगे, कोन तुलसी? रत्ना, कहाँ तुम्हार रत्ना? वो तो मइके चल दे। वो संखरी ल निहरिस गा। ये रत्ना, ये रत्ना कथे, तब परोसिन, ये महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला किस। कहाँ गिस हमर महाराजिन? कथे, मइके गे हे, ओकर भई ले ल आ रिस। अरे, ओला तीजा झन जाबे केहेंव तब ले चल दिस, ओकर दई के तबियत खराब हे त नी जाही। तब मोला त पूछ लेतिस कहा। तबियत अबक तबक हे त पूछत रही, चल दिस बिचारी। काबर ओ संखरी ल हेरथे रत्ना ह, हे नी? रत्ना चल दिस त संखरी नी खोलिस तुलसीदास, उही कर बइठ गे। रत्ना, तोर बिना ए घर मोला चाबे बर कुदाथे ओ कहाथे। हव, नारी बिना घर अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका प्रेम में फंस गे हे। हव, तुलसीदास तो संखरी नी हेरिस, न पानी नी पीस ददा। बइठ गे, अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। चार भई हे अंधियार में, अंधियार मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। अंधियार काला कथे? गोधूली बेरा। गरवा बोलथे ते अंधियार, 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। हाथ ल अइसे धरेच रबे, अउ नी दिखे, कते करत? तोर आँखी नी दिखत हे, तीरा से नी इधर। हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। किसे? चार भई हे अंधियार में। ये काबर खाइस पीस ददा, संखरी नी हेरिस, भादो के महीना हे जी, पानी बरसे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब पानी बरसिस गड़गड़, गड़गड़, गड़गड़। चिड़िड़िड़िड़ ढा, बादर गरजत हे, पानी बरसे लग गे, गंडकी नदी पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी बरसत बिजली चमकत ना, त आधा रात के तुलसीदास निकल गे। अउ जाय के होतिस ते पहिली चले नी चल देतिस। कइसे? त पूरा पानी आ गे, पानी बरसत हे, बिजली चमकत हे, घिटकी अंधियारी, तेमे कहे लग गे, रत्ना, मैं तोर बिना ये घर में नी रह सकों कहिके चले लग गे ददा। कहाँ जात हे? ससुरा। त गा, तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। ओ, तुलसीदास चले। ददा मन ल कहूँ आधा रात के झन आबे ससुरार मसरार के। आना हे दिन म ना, ससुरार जाय के आधा रात के समय हे वो। तुलसीदास आधा रात के ससुरार जात। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। आधी रतिया हो, आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। आधा रात के चले लग गे, गंडकी नदी पूरा हे जी, वो पूरा पानी नइ दिखत हे, अतका पानी में खुसर गे। ये बाबा, ये तो पानी बढ़त हे, कहात अतका हो गे, अतका मुड़ पुलुस बोल डरिस हे, बाबा, मैं मर जाहूं, कहि फेर निकल गे। अउ पानी गरजत हे गा, चिड़ी ढा। सावन भादो बरसा हे, तग सावन आयो रे, बरखा लायो रे। इधर ही सावन हे, इति नइ देखो, अंते ल देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, सुंदर। सावन भादो बरसा हे दादा, पानी बरसे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर सारंगढ़ से भैया मन, हाँ, मुलाकात करे बर आए सारंग। जी, जी। जी, जी। जी, जी, हाँ। ये केदार आ रहे हैं तब के एला बनात हे ते आज बनिस हे। साल हे, हे नहीं? हाँ, भैया जी, सारंगढ़ से मुलाकात करे बर आहे। केदार में जब कार्यक्रम होइस हे, हे नहीं? हाँ, वहीं से मुलाकात हो रहिस हे। भैया जी मन बहुत दूर दूर से सब कथा श्रवण करे ला आए हे, सब अपन फैमिली लेके, अपन परिवार लेके, सब ला धन्यवाद हे। हे नहीं, आजकल काकरो का टाइम नहीं हे, लेकिन भगवान के कथा बर आप मन समय निकालत हो, एकर ले बड़े सौभाग्य के बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अजय देवांगन जी, अजय देवांगन हीरो हे का? अब फेमस एक घांव अब्बड़ चले हे ओकर फिल्म, महूं अब्बड़ देखों। अजय देवांगन, हाँ, भैया जी के सब परिवार के ओर से 1100 रुपये द्रव्य दान, श्रीफल अउ एक शाल अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। परिवार ला शुभ आशीर्वाद प्रदान हो भगवान। हाँ, 31 जून के झुमका गांव होना हे, भीमसनी एकादशी दिन कार्यक्रम, केदार के पास झुमका गांव कार्यक्रम होही भीमसनी एकादशी दिन। हाँ, उही दिन, हाँ, सब ला आना हे। वो दिन महाभारत कथा कबो, वो दिन भीमसनी एकादशी हे नहीं? अउ रामायण बोलथे, अइसे बात नहीं, हमला पंडवानी बोलवा ले, महाभारत बोलवा ले, ऐतिहासिक कथा बोलवा ले, रामायण कथा बोलवा ले, हे नहीं? हाँ, अब धीरे धीरे ती खुसरत हन ते सब कथा ल घलोक बोलबो। नल दमयंती, चंद्रहास, पूरन माल, भक्त माल के कथा, मीराबाई जन्म कथा, हे नहीं, भागवत कथा, वो सब में हमन ट्रेन हन, हे नहीं? अब ये YouTube में देखो, ज्यादातर रामायण के कथा ज्यादा प्रचलित हे, हे नहीं? हाँ, वो जरूरत पड़थे तब हमन ये कथा मन ल बोलथन। हाँ, तो समय लगत जाही, कथा मन ल आप मन ल नया नया कथा, हाँ, सुनात जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भैया जी मन सब बाहर बाहर से आए, ते मन विशेष धन्यवाद हे। आज अपन दई ददा के नहीं सुने, हमर सुने बर आए हे ओमन, हे नहीं? सग दई ददा के नहीं सुने, मैं तो नहीं सुनवा, मोर दिमाग खराब झन कर कथे नहीं आदमी। अपन पैदा करे तेकर बात ल नहीं सुने, लेकिन आज हमर, हे नहीं, बानी सुने बर आहे, एकर लिए बड़े धन्यवाद हे। अउ हमर बानी का भाई, भगवान के बानी हे, जो भी बोलवाथे वही बोलवाथे, आदमी में का पावर हे, बोलइया कोनो रहे, कथा भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विशेष धन्यवाद जेमन बाहर से आए हे, अउ विशेष धन्यवाद अउ हमर समिति वाला मन ला, जो अतका बड़ आयोजन करे हो दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास आधा रात के ससुरार जात हे, सावन भादो बरसा हे जी, पानी बरसे लग गे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। एक गाना ल गाओ, ये ओल्ड गाना हे, अब्बड़ पुराना गाना, वो डोकरा जमाना के गाना हे, हमन मन के जनम नहीं हो रही तब के। हाथ ऊपर सब ल गाना हे, त तो सुनाहू हे, सावन अवइया हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा चमके, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। हवा तूफान चले लगे, गड़गड़ गड़गड़, चिड़ी ढा, बादर गरजथे, ये नंदिया में खुसरे ल धरे, फेर निकले गा। तब बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहय, लाश मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा हा, माटी देवा रहय, अब पुराइस होही त निकाल दिस ओला। अउ लाश बोहात आत हे, वो बोहात आत हे, तेला तुलसीदास देख डारिस, "वाह रतना, ते मोर बर डोंगा भेज दे हस," अही कहिके कहा, वो डोंगा हे वो। मुर्दा ल नइ देखतिस गा, त कामी आदमी अंधरा हो जाथे। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात। कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू को दिन मान नइ दिखे, खुसरा चिरई ला, कौआ ला रात कर नइ दिखे। अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे। ओ मुर्दा ल नइ जानतिस तुलसीदास ह, त का कहत, "वाह रतना, मोर मइके आही कहिके मोर बर डोंगा भेजे हस," कहत, ओ मुर्दा ह डोंगा हे वो, अउ टप ले ओला झोंक डारिस, अउ धर डारिस, अउ मुर्दा म चघ गे, अउ चघ गे, ओला खोवत खोवत वो पर नहाक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा ल नइ देखिस होही गा, मरे हे तेला, अउ मरे हे तेला देखना च नइ चाहिए, बने मरत हे तेला देख, वो फांसी डोरी होथे तेला झन देख, हम भोगे हन त कहत हन। एक झन फांसी होय रहा, गाँव पढ़त रहन ओ दारी, अउ चल देन त झूलत रहे वो अइसे करे रहा। एक अंगू चाबे रहे, अइसे झूले, हमन देखे जन बने लागे, अच्छा झूलत हे यार कहे। हाँ, सुतेन त पता लगी दादा, सुतेन त हम झूलिस होय। मैं 5 दिन ले नइ सुतेंव, वो दिन ले मैं नइ देखों। ते झूलत रह रोगहा, हमर नींद खराब करे। बने मरत हे तेला आदर से देखबे, अब भाई, कहीं फांसी डोरी होके मरत हे तेला थोरे देखबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सावन भादो बरसा बरसथे, लाश में बइठ के ओ पार नहाक गे, अउ नहाकिस तब ओला ढील नइ देतिस गा, त अउ लहुटी में अउ काम आही कहिके कोरकर कोरकर तीर के अउ निकाल दिस। लहुटी में अउ काम आही कहिके लाश ल अउ तीर दिस, अउ गिस, अउ गिस त बादर गरजथे, पानी बरसत पहिली अब्बड़ ठंडा, अउ रझरझ रझरझ पानी बरसत, कते उठही गा, कते आवाज ल जानही, चिड़िरिरिरि धाय। सावन भादो बोई बोई हवा चलत हे, अउ पहिली अब्बड़ ठंडा। त गा ये पैंती जी लेवा, पड़त हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठर भसकत हे, फुटका चानी, लरम लरम खटिया, अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। पहिली तरी डहर गोरसी लगाय डोकरी मन, अउ कइसने गोरसी, अउ खटिया कइसने दोलगा वाला, अउ कथरी चिथरी वाला। नावा रथे ते गोदरी, अउ जे चिथरी चिथरी हो जाथे ते कथरी। अउ चिथरा चिथरा कथरी अइसे रफ रफ ले रथे, अउ तरी डहर गोरसी, अउ लोतका खटिया। अइसे लोतको वाला, एती पलटबे त बीचेच में, ए डहर पलटबे त बीचेच में। अउ तने वाला खटिया अउ नावा गोदरी सकलाबे नी, त गोदरी अलग हो जाथे, मइनसे अलग हो जाथे। है नी? वो बाउंड्री से बाहर हो जाथे वो। त अइसे, हाँ, लोचको वाला। अउ तरी डहर गोरसी रात भर सुत, कांचा हो जाय त सुखा जाय। अउ लइका थोरे उठही वो, पहिली डोकरी दई संग सुते नाती नातरा मन। एक झन नाती पोटार के सुते, दूसरा नाती रोय, "मैं कते कर सुतूं?" "मैं नइ सुतत दो, कहाँ जाबे? चल।" अइसे कहे। एक डहर एक झन नाती, एक डहर एक झन नाती, कांचा हो जाय त सुखा जाय। वो तो तरी में गोरसी माढ़े। अब नेवार हो गे, अब गोरसी लगा तो कनिहा भूंजा जाही, तोर बबा नइ बांचस। वो प्लास्टिक ह थोरे सही, खटिया डोरी सहे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आवाज लगाय लगे तुलसी, "ये रत्ना।" कहाँ के रत्ना? वो तो नींद परे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर बादर गरजिस दादा, चिड़िरिरिरि धा। अब बिजली चमकिस ना, त खिड़की डहर एक ठन डोर सांप ओरमे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पूरा आथे, है नी, त सांप मन बोहाथे, सांप बिड़ू मन पहिली पूरा में नइ जाना चाहिए। पहिली डोर सांप रहय, हाँ, ओला छंदन बांधा सांप कहे हमर छत्तीसगढ़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये पाल वो पाल लामे हे दादा, वो सांप ला देख के तुलसीदास कहत, "वाह रत्ना, है नी, नदिया के आय त डोंगा भेज दे, है नी, घर में आय त खिड़की डहर ले चघ के है, एक डोरी फेंक दे," कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोरी नइ हो दादा, सांप हे, लेकिन वो सांप ला धर के चघ गे, पटउआ डहर ले कूद गे, हे नी, अउ रत्नावली सुते हे तेकर सिराना म जाके बइठ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रत्ना सुते हे तेकर सिराना म जाके ओला, हाँ, सिर में हाथ लगिस, रत्ना, ये रत्ना। भाई नींद परे हे, अउ कोनो ला अचानक छीबे त नइ घबराही वो, अंधियारी रात, बरसात के महीना, रत्ना किहिस नी, चोर, चोर कथे, तुलसी कथे, चोर नी हों, तुलसी हरों तोर किहिस। मैं चोर नी हों, तुलसी हरों तोर। तब तो रत्ना कथे, मालिक, ते कइसे आगे कथे वो, ते तो डोंगा भेजे रहे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ते तो डोंगा भेजे रहे। अइसे किहिस, कथे कर मैं डोंगा भेजूं? चल तो देखाबे कहे, जाके नंदिया म देखथे, ओतका जुवार गिस ते देखिस ते कीरा बलबलात रहय गा, ओमे लाश। हाँ, तुलसीदास कथे, "ए रत्ना, घुट, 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 बदबू करत हे।" त ओतका जुवार ले ते एमे बइठ के आय त तोला नी बस्साइस। कइसे? अब ते तो मोर बर डोरी बांधे रहे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में कइसे आय, कपाट लगे रहिस त, ते तो डोरी बांध दे रहे। मैं कते का डोरी बांधे, चल तो देखाबे। देखथे तो सांप। ती देखना सांप निकले हे, अंते ल देखथस। बड़े जान सांप। हे नी? सो करिस नी। अरे घुदे रत्ना चाब दिही कथे, त एला धर के झूले त तोला नी चाबे। यहू तो कहा सांप अभी सो सो करत हे। कइसे? हे नी, मालिक, धन हे तोर, धिक्कार हे तोर जीवन ला, जे हाड़ मांस के पुतला बर ते अतका प्रेम लगा दे। एकर थोथको प्रेम ला लगाते, त भगवान तोला मिल जतिस। आज प्राण ला नहीं सौंप, हे नी, सौंप के